घर में कांई वे, मां रा भेद भेळा नी वे ने बेटी जावे परी पोल पड़ी है बा। बेटी कांई कर री है, किणूं बात कर री है, हिद जा री है, मां ऊं परबारे वे रो कोम पोल पड़ी है। तो उवां ने मां ने कहूं, एड़ो ईज वे तो थे घर में पहला घरे धणी ने बात करे कि भाई उठे हगाई करी पण आ बेटी उठे ना दे, तो बापड़ा मां बाप भळे विचार तो करे। थे घरों ने बाप ने तो बात ही नी करी, बाप तो तीजी जगह हगाई करन आयो, अन मां बेटी जान कोई तीजे गांव में फेरा देन रवाने करी। तो अई गाम री क्यों धूड़ उडाड़ी भाई? थारे विवाह करणो हीज होतो, तो मूं को केन कर देवो तो राजी खुशी बोलान कुण ना देतो तो? हमें बारे हाको फूटे के दौड़ी री। अन विवाह करियो मां ले जान, तो एड़ो काम क्यों करो? तो भाई रे थारे धके हाथा जोड़ी है, अपरो तो बा देखो, कुण होंप है, कुण ममालिया, कुण हात पीढ़ी ने पाणी लागे, बा कुण लाजे, एड़ो काम वे जण थोने ठा है, हात पीढ़ी बोले जेड़ी को रे नी। अन एक घर में कोई हकरो काम करे न कोई कलेक्टर परो बणे नी, फिर देखजो भली। थोरे कांई रिश्तो नी लागे नी, तोई थे कहो, ना, ना, कलेक्टर साहब तो मारे बुआ रे बेटा भाई लागे, भले लागो ठेठ हात पीढ़ी आगे ही। अन काके रे बेटा भाई लागे। अन एड़ो गलत काम परो वे तो हगो काके रे बेटो है तो के नहीं सा, मोरे तो कोई लेणा देणा ही कोनी, मोरे तो के आगा पड़े। तो भाई रे एड़ो कोई काम मती करो बा, के अपोरे घर रा ही अपो मुंडो लुकाड़े का नीसो भालणो पड़े।